बोल राजा रामचंद्र की जय। बोल पवन सुत हनुमान जी महाराज की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। रामचंद्र की। अनमोल रतन ये मानुष तन सियाराम, अनमोल रतन ये मानुष तन, गफलत में यूं ना गंवाना, कुछ ऐसी करनी ना हो चले, कुछ ऐसी करनी ना हो चले, फिर पाछे पड़े पछताना सियाराम। अजी सबका मालिक एक है, सबका मालिक एक है, भले गांव है आरा पारा। आप जम्मो के बीच में प्रस्तुत होय बर जात हे मोर दाई हो, मोर भाई हो। जय मां शारदा, लोक संस्कृति रामधुनी परिवार, ग्राम चर्रा, चर्रा, चर्रा सियाराम। आओ सियाराम, बड़ा ही सौभाग्य के बात हे सियाराम, जो आज तुंहर गांव में त्रिदिवसीय रामधुनी आयोजन के आज अंतिम दिवस हे, जेमे निरंतर भगवान राम जी के कथा रूपी अविरल धारा हे, तेन बोहावत हे सियाराम। जेन अविरल धारा में आप सबो डुबकी लगावत हो, अउ हमर असन अड़हा अबोध लइका मन ला उही राम रूपी अविरल धारा में डुबकी लगाए के अवसर दे हो सियाराम। एकर लिए आप समस्त ग्रामवासी ला धन्यवाद देवत आओ सियाराम। ये कली काल में काकरो कर समय नहीं हे, नित विचार करके देखो, बाप के बात ला बेटा नहीं सुने, पति के बात ला पत्नी नहीं सुने, पत्नी के बात ला पति नहीं सुनत हे सियाराम। अइसन कली काल में आप सब हमर असन अड़हा अबोध लइका के बात ला सुने बर बइठे हो सियाराम। एकर लिए आप सब ला पुनः धन्यवाद देवत, अपन जीवन ला कृतार्थ करत, अपन जीवन ला धन्य मनावत सियाराम। आवो चलथन भगवान राम जी के वो पावन कथा प्रसंग के यात्रा करबो, जेहा हमर जीवन जिए बर एक नया सूत्र देथे। उही सूत्र ला तलाशत भगवान राम जी के पावन कथा प्रसंग में यात्रा करबो। चलो सियाराम, तन से इहें बइठे रहो, तन से इहें बइठे रहो, अउ मन ला ले चलो भगवान राम जी के पावन कथा प्रसंग के डहर सियाराम। चलो सियाराम, चलो सियाराम। आवो मोर भैया हो, आवो मोर दीदी हो, आप सब हमर मन बर भगवान से बढ़ के हो सियाराम। काबर आप सबो श्रोता समाज हो सियाराम, तभे तो दुरिहा दुरिहा के मंडली मन ह आके अपन झांकी ला प्रस्तुत करत हे, कथा ला सुनावत हे सियाराम। अगर तुही मन नी रहू, श्रोता समाज ही नी रही, त दुरिहा दुरिहा के मंडली मन ये खंभा ल कथा सुनाए बर तो नी आए कथों सियाराम। त तुमन हमर मन बर भगवान हो, अउ चलो तुहरे वंदना के संग ये हमर कार्यक्रम ला प्रारंभ करत हन कथों सियाराम। दर्शन पाए ये दिन हमन राम। आए हे भगवान राम। माया पीरा के हे चिन्हैया रामा, बन के आए सियान राम। लिपो रे संगी अंगना दुआरी, लिपो रे संगी अंगना दुआरी, दीना जलाबो राम। ए, मानव मानव तीर संगी चौका पुराबो राम, लिपो अंगना दुआरी, दियना जलाबो राम, लिपो अंगना दुआरी, दियना जलाबो राम। मानव ए, घर के दुआरी म लोटा पानी मढ़ाबो राम, लीपो अंगना दुआरी, लीपो अंगना दुआरी, दिया ना जलाबो राम, लीपो। सिया रामा भजो न, सिया रामा भजो न, सिया रामा भजो न, सिया रामा हो राम, सिया रामा। सिया रामा रामा रामा, सिया रामा रामा राम, सिया रामा रामा रामा, सिया रामा रामा राम, सिया। गणपति महाराज, पहिली सुमरते तोही ला सिया राम, गणपति महाराज। ए गणपति महाराज, पहिली सुमरते तोही ला सिया राम, गण। ए नंद के लाला कन्हैया, ये गीत तोला बंदथाबो रामा। तोला बंदथाबो रामा। तोला बंदथाबो रामा। तोला गावथाबो रामा। ए इही सभा में बिराजो न हो, तोला बंदथाबो रामा। तोला सुनथाबो रामा, तोला गावथाबो रामा, तोला सुनथाबो रामा, तोला बंदथाबो रामा। हो मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, तोरे दरस बर हो राम। हो मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा। तोरे दरस बर हो, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, तोरे। जय हो, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा, तोरे, मैं आयो रामा, तोरे दरस बर राम, मैं आयो रामा, तोरे दरस। हे, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना। ए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना। ए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना। ए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना। ओए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना नन्ना। ओए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना। ओए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना। ओए, सन्ना ना नन्ना, मोर नन्ना हो सिया राम, सन्ना ना नन्ना। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं, वारी जाहूं, वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना। वारी जाहूं। वारी जाहूं का रे कन्हैया, बंसी झन बजाना राम, वारी जाहूं। बंसी झन बजाना कन्हैया, बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना राम, बंसी झन। बंसी झन बजाना राम, बंसी झन बजाना राम, बंसी झन। ए, वारी जाहू, वारी जाहू, वारी जाहू गा रे कन्हैया, बंसी झन बजाना राम, वारी जाहू। हाँ, वारी जाहू गा रे कन्हैया, बंसी झन बजाना राम, वारी जाहू। ए रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लगइया हे राम, रामा, रामा, राम बोलो भाई मोर। ए रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लगइया हे राम, रामा, रामा, राम बोलो भाई मोर। ए रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लगइया हे राम, रामा, राम। ए रामा, रामा, राम बोलो भाई मोर रामा, पार लगइया हे राम, राम। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि राम मंगलानां चाकर्तारौ वंदे वाणी विनायको राम। वंदन हे जय गुरु चरण के रामा, भवसागर पार करइया के राम। वंदन हे जय माता पिता के, जनम के दान देवइया के राम। वंदन हे जय सिया रघुनंदन, हर श्वास म निवास करइया के राम। वंदन हे जय शंकर भोला रामा, अवघट दान देवइया के राम। वंदन हे श्री तुलसीदास के, सुघर रामायण रचइया के राम। वंदन हे जय संत समाज, मोर गलती माफ करइया के राम। विश्व वंदनी भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ सियाराम अउ छत्तीसगढ़ महतारी के मयारू कोरा में बसे पावन धरा धाम, संस्कार भूमि में विराजमान ये गांव बनिया तोरा करेली के कथों सियाराम। वात्सल्य करुणा ममता के बरसइया मोर महतारी मन ला सियाराम। अपन जीवन के अनुभव बटइया बुजुर्ग सियान मन ला कथों सियाराम। राखी पुन्नी के रस्ता जोहत बइठे मोर दीदी मन ला सियाराम। संगे संग ये गांव, ये देश के भार ला अपन कंधा में लेके चलइया नौजवान साथी मन ला कथों सियाराम। चिखला माटी के घोंडइया, गिल्ली भौरा बांटी के खेलइया, मोर ध्रुव प्रहलाद के समान नान्हे नान्हे बाल गोपाल कथों सियाराम। आप जम्मो के श्री चरण कमल ला सियाराम। स्वर्गीय घनश्याम साहू कृत जय मां शारदा लोक संस्कृति रामधुनी परिवार, ग्राम चर्रा, तहसील कुरुद, जिला धमतरी के डहर ले कोटिशः प्रणाम हे। स्वीकार करो कथों सियाराम। उच्च सिंहासन मा विराजमान, नीर क्षीर विवेकी, हंस के उपाधि लिए हुए प्रबुद्ध जन सम्माननीय निर्णायक गण महोदय के चरण कमल ला वंदना करत हों कथों सियाराम। अवइया जवइया सबो के प्रशंसा करइया, गुरतुर भाखा के पाग बंधइया, मंच में रथवाहक के रूप में बइठे परम सम्माननीय हमर बड़े भइया उद्घोषक जी महोदय के भी चरण कमल ला वंदना हे कथों सियाराम। संगे संग अपन खून पसीना के गाढ़ी कमाई ला दान के देवइया जम्मो दानदाता सियाराम। आयोजक परिवार के समस्त अधिकारी, पदाधिकारी, जम्मो सदस्यगण सियाराम। संगे संग भंडार गृह में सबके मुंह में चारा के डलइया ओ भंडारी भइया मन ला कथों सियाराम। आप सब ला सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। कहत सिया राम। आओ सिया राम, जब जब पुण्य के उदय होथे सिया राम, तब तब भगवान राम जी के कथा कहे ला मिलथे अउ भगवान राम जी के कथा ला सुने ला मिलथे। कथों सिया राम। आओ सिया राम, उही भाग्य के उदय, उही पुण्य के उदय तुहरो मन के होहे अउ हमरो मन के होहे सिया राम। हमन ला कथा कहे के शुभ अवसर मिले हे अउ आप मन ला कथा सुने के शुभ अवसर। कथों सिया राम। आओ सिया राम, सीधा सीधा आप ला कथा प्रसंग के ओर ले चलहूं, काबर समय भी कम हे अउ मैं चाहत हूं कि 1.5 घंटा अउ कम हो जाए सिया राम। काबर एक ठो मंडली बचे हुए हे अउ तुमन हा चेंदका परत हो, काली बर आके ही कर जइसे ताली बजा के देखाहू मोला, तुहर गांव के मन पागल घोषित कर दिही सिया राम। अउ तुमन हा बस उठ उठ के जावत हो, तेकर ले तीने चार ठन ला नी ले ले रहेंव, 8 बजत ले चलातेंव, तहन अपन अपन घर में बासी वासी खा के लात तान के सूत जतेंव। कथों सिया राम। अब कोनो उठहू नहीं त मैं अंगरी देखा के बोलहूं, कइसे भैया बन जाही का? अंगरी देखा के बोलहूं, ते कहां जाथस, बइठ, अइसे कि कहूं। कथों सिया राम। तो चलो सिया राम, निवेदन हे, कोनो ल नी उठना हे। तुमन बीच बीच में उठहू, मतलब कथा नी जमे। अउ बने बइठे रहू चमचम ले नहीं, तब मैं सही बतात हों तुमन ला ना, उठे ल नी देंव, बड़ा ही आनंद आही, बड़ा ही मजा आही सिया राम। अउ भैया मन बाचे हमार छिपली वाला मन ह, ओ बिचारा मन आ गे हे, उहू मन देखत हे समय ल, अइसे बात नइ हे, ए सादा मंडली हे, झर्रा दिही का कहिके ओला टेंशन हो गे होही कथे सिया राम। लेकिन निवेदन मैं एक बार पुनः करत हों दोनों हाथ जोड़ के, आप सब शांति वातावरण बना के बइठे रहव। आज ये तो आखिरी हे दीदी हो, एकर बाद अउ काली बर नी होय, फेर एक साल इंतजार करे लागही तुमन ला। कथों सिया राम। तो चलो सीधा सीधा कथा प्रसंग में जाहूं, ओकर पहिली भूत भावन महादेव के सुपुत्र गजानन जी के वंदना करबो, काबर ओकर वंदना के बगैर कोई भी शुभ कार्य नहीं हो सके। कथों सिया राम। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा राम निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोल गजानंद स्वामी की जय। गौरी के ललना हो राम, झूले हिंडोलना हो राम, देवत हों नेवता हो राम, देवत हों नेवता हो राम। गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता। गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता राम। गौरी के भर सभा में आके रामा, भर सभा में, भर सभा में आके रामा, लाज बचा दे राम। गौरी के ललना, गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता राम। गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता राम। गौरी गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता राम। गौरी के ललना झूले हिंडोलना देवत हों नेवता राम। ए माता तोरे पार्वती हे, पिता हे शंकर भोला राम। अर्चन वंदन तोरे हो रामा, अर्चन वंदन, अर्चन वंदन तोरे हो रामा, पहिली करत हंव आज। गौरी के ललना, गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता राज। गौरी के ललना झूले हिंडोलना, देवत हों नेवता राज। गौरी। आओ सियाराम, आप जम्मो ला कथा प्रसंग के डहर ले चलथों सियाराम। हमर कथा प्रसंग हे सियाराम, गोस्वामी तुलसीदास जी महाराज द्वारा रचित रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के यात्रा कराथों सियाराम। जिहां धनुष यज्ञ के पावन प्रसंग हे सियाराम, उही में चर्चा करे के प्रयास करत हों सियाराम। कोनो प्रकार ले गलती हो जही सियाराम, कोनो प्रकार के त्रुटि हो जही, अपने लइका जान के सादर क्षमा कर दू कथों सियाराम। काबर सियाराम, तुहरे मन के गोदी में बइठ के सुने हुए कथा ला तुही मन ला बताए बर जावत हों कथों सियाराम। आओ सियाराम। आओ सियाराम, दू ठन बात हे, एक हे धनुष अउ दूसरा हे यज्ञ सियाराम। पहिली जानथन ये धनुष काक बने हे? ऋषि दधीचि के अस्थि से सियाराम पांच शस्त्र के निर्माण होथे कथों सियाराम। पांच शस्त्र के निर्माण होथे। जेमे चार धनुष बनथे अउ एक ठन बनथे वज्र कथों सियाराम। अब चार धनुष के का का नाम हे? सारंग पानी जे राम जी धारण करथे, पिनाक जे शंकर जी धारण करथे, गांडीव जेल अर्जुन जी धारण करथे, अउ चौथा के नाम हे सांग जेल मैया दुर्गा धारण करथे कथों सियाराम। अउ जेन धनुष के हमन चर्चा करे बर जाथन, वो हरे पिनाक धनुष सियाराम, जेल शंकर जी धारण करथे कथों सियाराम। एक ठन शस्त्र अउ बनिस, जेन ला वज्र कहे गिस, ओला इंद्रदेव धारण करथे सियाराम। अब चलथन, ये धनुष के बात होगे, अब चलथन यज्ञ में। यज्ञ काला कथे? या धन या, या मतलब होथे यथावत शाश्वत सत्य। अउ ज्ञा के मतलब होथे ज्ञान सियाराम। त यथावत शाश्वत सत्य का हे? बाबा जी लिखिस, सत हरि भजन जगत सब सपना हो राम। सत्य हे त वो हरि के भजन हे तेन सत्य हे सियाराम। तहन ये जगत हे तेन सपना हे। अउ ज्ञा के मतलब ज्ञान होथे, अउ ज्ञान के साक्षात प्रतिमूर्ति कोन हरे? भगवान राम जी कथों सियाराम। अब ये बताओ सियाराम, हरि के भजन के माध्यम से ज्ञान तक पहुंचना ही यज्ञ के महत्व हे। रामचरित मानस में भी छह ठन यज्ञ होइस, जेमे तीन यज्ञ सफल होइस अउ तीन यज्ञ असफल होइस सियाराम। राजा दक्ष हे तेन यज्ञ करिस सियाराम, जेला विष्णु महायज्ञ कहे गिस, यज्ञ हे तेन असफल होइस कथों सियाराम। मेघनाथ यज्ञ करिस निकुंभला देवी ल प्रसन्न करे बर, जेन ला अपावनी यज्ञ कहे गिस, यज्ञ असफल होइस सियाराम। राजा रावण यज्ञ करिस, जेन ला शत्रु विजय यज्ञ कहे गिस, यज्ञ हे तेन असफल कथों सियाराम। लेकिन ये तीन ठन यज्ञ सफल होइस, कोन कोन से? राजा दशरथ यज्ञ करिस, जेन ला पुत्रेष्टि यज्ञ कहे गिस, यज्ञ सफल होइस। गुरु विश्वामित्र यज्ञ करिस, जेन ला शुभ यज्ञ कहे गिस, यज्ञ सफल होइस। राजा जनक जी ह यज्ञ करिस, जेन ला धनुष यज्ञ कहे गिस, यज्ञ सफल होइस कथों सियाराम। त एतिक यज्ञ मन सफल काबर होइस, अउ एतिक मन असफल काबर होइस सियाराम? राजा दक्ष जब यज्ञ करिस सियाराम, त यज्ञ में अपने बेटी दमाद शंकर जी अउ सती जी निमंत्रण नइ दिस, सीधा सीधा शंकर जी के अपमान कर दिस सियाराम। लेकिन याद रखन, काकरो अपमान करे बर यदि यज्ञ करबो, यज्ञ सफल होने वाला नइ हे कथों सियाराम। मेघनाथ यज्ञ करिस, त वो का करे, कहय कि यज्ञ ल सफल करो अउ जाके लक्ष्मण ला मार देव, त कोनो ल मारे बर यज्ञ करबे, यज्ञ सफल होने वाला नइ हे सियाराम। राजा रावण का कहय कि मैं यज्ञ ल करो अउ यज्ञ के माध्यम से मैं अमर हो जाऊं सियाराम। ए संसार में कोई जीव जंतु मोला झन मार सकथे सियाराम। लेकिन शास्त्र ये प्रमाण देथे, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, और एक सिंहासन चढ़ चले, दूजा बंधे जंजीर सियाराम। कोई जगत में परमानेंट रहे बर नइ आहन सियाराम। तभे त हमर गुरुदेव लिखिस का, अरे जगत में कोई नहीं है परमानेंट, तेल चमेली, तेल चमेली या लगाओ साबुनों के सेंट, सलवार कुर्ती पहिनो बहिनी, चाहे पहिनो जींस पैंट, लेडीज हो या जेंट्स, जगत में कोई नहीं है परमानेंट कथे सियाराम। तेकर सेती एती के यज्ञ मन सफल होइस, अउ एती के यज्ञ मन सफल होय के कारण ही हे कि यज्ञ के माध्यम से ज्ञान अर्थात भगवान राम जी ला जनक जी हे तेन दमांद के रूप में पाना चाहत रिहिस, दशरथ जी हे तेन ह पुत्र के रूप में पाना चाहत रिहिस, अउ गुरु विश्वामित्र हे तेन ज्ञान ही नहीं बल्कि वैराग्य अर्थात लक्ष्मण ला घलो ओ यज्ञ के रक्षा करे बर लेगे रिहिस कथों सियाराम। एती के यज्ञ मन एकरे सेती सफल होइस सियाराम। लेकिन जनक जी ला परम विवेकी, परम ज्ञानी कहे जाथे सियाराम, जेन ह किहिस कि ए धनुष में जे प्रत्यंचा चढ़ाही, तेकरे सन मोर बेटी के बिहाव कर दूहूं किहिस सियाराम। आजकल का तुमन मान जहू सियाराम अइसने में कि हमन कबो ए जगह धनुष मढ़ा देबो अउ धनुष ल मढ़ा के कबो कि ए जे धनुष ल जेन ह उठाही, प्रत्यंचा चढ़ाही। हेलो, का तुमन ह ओकर सन अपन बेटी के बिहाव कर दुहू सियाराम? नी करो ना। त ये जनक जी कइसे किहिस होही सियाराम? जे ह धनुष ल उठाही अउ प्रत्यंचा चढ़ाही, तेकर सन बेटी के बिहाव कर दुहूं कथे सियाराम। एकरो तीन-तीन ठन कारण हे सियाराम। आवो कथा के माध्यम से जानथन कथों सियाराम। राम राम बोल संगी राम राम। राम राम बोल संगी राम राम। भज ले ना तैं ह सिया राम ला, राम हो सिया राम। मुक्ति के मार्ग मिल जाही हरि नाम ला हो राम। राम हो सिया राम। मुक्ति के मार्ग मिल जाही हरि नाम ला हो राम। पहिली कारण का हरे सियाराम? जानकी जी हे तेन बाल्य अवस्था में रिहिस हे सियाराम। एक दिन के बात हे, जानकी मैया हे तेन पूजा खोली म गिस, धनुष ल देखिस, दियार मन चढ़ गे रहय, धुर्रा माटी म भर गे रहय। जानकी मैया एक हाथ में अइसे धनुष ल उठइस अउ उठा करके ओ जगह के लिपाई पोताई साफ सफाई करिस कथों सियाराम। एला देख डरिस जनक जी हा, अउ जनक जी देखिस त किहिस, जे धनुष ल बड़े-बड़े योद्धा मन नी उठा सके सियाराम, तेन धनुष ल मोर बेटी उठा दे हे, त मोर बेटी साक्षात शक्ति हे, अउ शक्ति ल कोन वरण कर सकथे? जे शक्तिमान रही तेन ह। टीवी वाला शक्तिमान नी कहत हों ना, भोर हम झर रहू कथों सियाराम। सर्वशक्तिमान कोन हे? उही हे जेकर एक इशारा के बगैर एक पत्ता भी नी डोले कथे सियाराम। ए पहिली कारण सियाराम। दूसरा कारण का हे? परशुराम जी हे तेन वो धनुष ला जनकपुर में दे रिहिस हे सियाराम। एक दिन के बात हे, परशुराम जी जब जनकपुर में आइस, जनक जी हे तेन दोनों हाथ ला जोड़ के परशुराम जी ला किहिस, गुरुदेव, ये धनुष ला दे बर दे हो सियाराम, लेकिन ये धनुष के मोर जीवन में कोई महत्व हे सियाराम? उही दिन परशुराम जी हे तेन किहिस, जनक जी, ये धनुष ला साधारण धनुष झन समझ, इही धनुष के माध्यम से तोला ब्रह्म के प्राप्ति होही कथे सियाराम। ये दूसरा कारण सियाराम। अउ तीसरा का कारण रामा, काय गा हरे रामा। ध्यान लगा के तुम सुनो राम, राम हो सियाराम। मुक्ति के मार्ग मिल जाही हरि नाम हो राम। तीसरा कारण का हरे सियाराम, आप सब धनुष देखे हो, धनुष कइसे रथे सियाराम? पहिली म नवे रथे, बीच तनाए रथे अउ नीचे डहर फिर से नवे रथे सियाराम। धनुष के तीन अवस्था, वइसने हमरो मन के तीन अवस्था, बचपन, जवानी अउ बुढ़ापा सियाराम। जइसे धनुष ह पहिली म नवे हे, वइसने बचपन में हर लइका नवे हुए रथे सियाराम। लइका ल कबे ना, बेटा, ए भइया, ए जी, पाँव पर ले कबे, टुप टुप पाँव परथे। लेकिन एक कन बड़े बाढ़न दे, उही लइका जानत हे कि मोर घर में भइया आहे कहिके, ओ कुर्सी में बइठे रहे, ओ कुर्सी ल घसर के रेंग दिही, फेर पाँव नी परे कथों सियाराम। अउ बुढ़ापा अइस त तें नी नवबे, त भगवाने नवा देथे काला सियाराम, कनिहा ला कथों सियाराम। अउ जे मिलिस तेला देख के का, जय राम भइया, बनकी साहेब, दीदी मन घलो कथे, दाई मन हा, सीताराम तुलसी जल कथे सियाराम। त इही बीच वाला भाग हा का हरे किहिस सियाराम, इही हा अहंकार हे। अहंकार शिव धनुष बुद्धि अज मन शशि चित महान। अउ जब तक जीव के जीवन में अहंकार रही सियाराम, शिव के आगमन नी हो सके कथों सियाराम। ये तीन कारण से धनुष यज्ञ के आयोजन हो हे सियाराम। आवो उही धनुष यज्ञ के आयोजन ला देखे बर गुरु विश्वामित्र के संग भगवान राम अउ लक्ष्मण हे तेन पहुंचे हे जनकपुर में। प्रातः काल के बेरा हे, ओमन ह पुष्प दल उतारे बर पहुंचे हे पुष्प वाटिका कथों सियाराम। एती जानकी मैया चतुर्णी सखी ले हे, ए पहुंचे हे कहाँ? गौरी मैया के मंदिर में। सुंदर दीप सजा हे, सुंदर आरती सजा हे, अउ मैया के पूजन करत हे, अउ गीत गुनगुनावत हे का? ये झूम झूम के गा ले दीदी, अउ झूम झूम के गा ले राम, अउ हरि भजन म तैं मन ला लगा ले राम, अउ प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। ये झूम झूम के गा ले दीदी, झूम झूम के गा ले राम। हरि भजन म तैं मन ला लगा ले राम। प्रभु भजन म तैं मन ला लगा ले रे। हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम, प्रभु भजन म तैं मन ला लगा ले राम। हरि हाँ, हरि भजन म तैं मन ला लगा ले राम, प्रभु भजन म तैं मन ला लगा। या अवतारी करुणा अवतारी विपत के हरैया, मोरे दाई हो राम। जनम जनम के भाग जगा दे मैया, हे मैया कल्याणी हो राम। अरे मानुष योनि ला कोन पूछे रामा, अजी देवता घलो गुनगुनाथे राम। ब्रह्मा विष्णु अउ शेष शारदा रामा, तोरी चरण में माथ नवाथे राम। आज श्री राम जानकी मैया मन हे तेन सुंदर पूजन अर्चन करत हे, लेकिन जानकी के संग में आठ झन सखी रहय, तेमे सात झन सखी पूजन करे बर गिस, एक झन सखी नी गिस। वो कहाँ गिस? सीधा पुष्प वाटिका में। कथों सियाराम। पुष्प वाटिका में गिस, वो सखी रहय तेन भगवान राम के मोहनी मूरतिया ला देख डरिस सियाराम। अउ भगवान राम के मोहनी मूरतिया ला देखिस ना, वो सखी रहय तेन एकदम प्रेम में मग्न हो गे सियाराम। अपन आप ल भूल गे, पूरा बहीभूत ही हो गे। अउ सही बात हे सियाराम, तुंहरो मन के सामने में कोनो भगवान आ जाही त अपन आप ल भुला नइ देहू सियाराम, पूरा अचंभा म भर जहू। बस वइसने वो सखी के स्थिति हो गे। अउ जब जब भक्त अउ भगवान के मिलन होथे ना सियाराम, भक्त हमेशा अपन सुध बुध ल भुला जथे। कथों सियाराम। आप याद करो वो सबरी के पावन प्रसंग ला, जब सबरी के कुटिया म भगवान राम गिस न सियाराम, त सबरी मैया का करे, कंद मूल फल ला लान के दिस, बोइर ला चीख के देखे, जे मीठ रहय तेल फेंक दे, अउ जे कटकट के अम्मट रहय तेल कहा, "ये ले प्रभु, खा।" प्रभु खइस न सियाराम। द्वापर युग में विदुर कर गिस कृष्ण भगवान हा, त कृष्ण भगवान ला काय करे, विदुर रहय तेन हा, केला के जतना आंतरिक फल रथे तेला फेंके, अउ छिलका ल कहा, "ये ले प्रभु, खा," कहिके सियाराम। वो कृष्ण भगवान घलो खइस। कथों सियाराम। वइसने वो सखी रहय तेन हा सियाराम, आज भगवान राम के मोहनी मूरतिया ल देखिस, अपन आप ल भुला गे, बहीभूति हो गे। अउ बहीभूति होइस ते होइस, लेकिन दौड़त, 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 दौड़त गिस कहाँ? जेकर जानकी मैया मन पूजा करत हे सियाराम। ए मन लहुटत रहिस, ततकी देर ये सखी ल देख डरिस, ए मन कथे, "ये कहाँ गे रहिस वो? ए पूजा करे नी आय रहिस, अउ नी आय रहिस त ठीक हे, गे कहाँ रहिस?" सखी कन एक झन पूछिस, एक झन सखी कथे, "ते पूछ कहाँ गे रहिस तेला," अइसे किहिस। वो पूछिस, "कहाँ गे रहेस वो? ते पूजा करे नी आय रहेस," अइसे किहिस सियाराम। तान वो सखी रहय तेन गाना गाय चालू कर दिस, "कोई आया सखी फुलवरिया में राम, जैसे जादू है, जैसे जादू है उसकी नजरिया में राम।" किहिस कि कोई आ हे सखी कहाँ? फुलवारी में। जे मन ला देखे हों न सखी, अइसे लगिस जइसे ओकर दोनों नैना में जादू हे सखी, किहिस सियाराम। ए मन कथे, "अइसे का? त के झन आहे? दू झन कइसे दिखथे?" एक गोरा बदन, एक श्यामा वरन, देख कर भी ना अब है भरा मेरा मन हो राम। किहिस कि एक झन गोरिया हे, एक झन सांवला हे, जे मन ला देखेंव न सखी, मोर मन ह भरबे नी करिस, किहिस सियाराम। तब ए सखी मन ला पूरा ले गिस कहाँ? पुष्प वाटिका में। जानकी मैया लता के ओट में खड़े करा हे। जानकी मैया भगवान राम के मोहनी मूरतिया ला देखत हे। बाबा जी लिखिस, कइसे देखिस? रामा लोचन मग राम ही उर आनी रामा। लोचन मग राम ही उर आनी, अउ दीन्हे पलक कपाट सयानी सिया राम। लोचन मग मतलब होथे नेत्र रूपी रस्ता से भगवान राम के मोहनी मूरतिया ल लइस, हृदय के सिंहासन में बइठारिस अउ ये पलक ला बनइस कपाट, चुमुक ले बंद कर दिस। काबर? इही रस्ता ले गे हे अउ इही रस्ता ले झन निकले कहिके सिया राम। अउ कहाथे हे राम, नैना में राखूं तो हिया मोरा तरसे रामा। अरे हियरा में राखूं तो, हियरा में राखूं तो नयन बरसे, प्रभु कोन विधि से तोहे राखूं रे संवरिया राम, कोन विधि से रामा, हाँ, कोन विधि से, कथे सिया राम। किहिस कि हे राम, ये दोनों नैना में रखथों त हृदय तरसथे, अउ ये हृदय में रखथों त ये दोनों नैना बरस जथे राम, मैं तोला कोन विधि से रखूं, किहिस सिया राम। बहुत से संत मन अलग-अलग विवेचना दिस। एक संत लिखिस, राम की रूप निहारत जानकी, कंगन की नग की परछाई, अउ याति सुधि सभी भूल गई, कर टेक रही पलटारत नाही, कथे सिया राम। एक झन संत किहिस कि राम जी कोन हे? सज्जन हे। जानकी जी कोन हे? सज्जन हे। अउ एक सज्जन जब दूसरा सज्जन से मिलथे तब का होथे? चार मिले 64 खिले 20 रहे कर जोड़ी, अउ सज्जन से सज्जन मिले तो उठे सात करोड़ी। जानकी मैया भगवान राम के मोहनी मूरतिया ल हृदय के सिंहासन में बइठारिस, अउ जेन गौरी मैया के पूजा करके आ रहिस तेकर डहर पुनः लौटिस अउ कहा दिस का, रामा जय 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 गिरिराज किशोरी रामा। जय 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 गिरिराज किशोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी कहत कहत गिस, तेरी जय हो माँ, तेरी जय हो माँ कहत कहत गिस, अउ सीधा डंडा सरन गिरिस सिया राम। चरणों में मैया के गिरन लागे सिया राम। अउ मैया ला माथ नवाए हे सिया राम। अउ मैया ला माथ नवाए हे सिया राम। झूम झूम के गाले दीदी, झूम झूम के गाले राम। जानकी मैया हे तेन दौड़त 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 गिस सिया राम। अउ जाके डंडा सरन अइसने गिरे हे कथों सिया राम। पहिली के जमाना के मन ह इसने पाँव परे सिया राम। इही ल कथे डंडा सरन, ये ह लगभग पूरा नंदा गे, दिखथे मंदिरे देवाला म दिखही, नहीं ते ऊंचो नहीं दिखे कथों सिया राम। ये नंदइस तब कइसे पाँव परे चालू होइस? सीधा गोड़ ला छूना हे अउ गोड़ ला छू के सीधा माथ में लेगना हे। काबर ये माथ में का रथे? रज, रज मतलब धूल। अउ ओ धूल ह जब माथ में जाथे सिया राम, तब वो धूल नहीं, चंदन बन जथे। काबर काकरो आशीर्वाद ह सुफल होथे कथों सिया राम। ए मानस में लिखा हे ना, श्री गुरु चरण सरोज रज, ये गोड़ में रज रथे, उही ल माथ में लेगना हे सिया राम। लेकिन यहू नंदा गे, 80-90% नंदई गे हे, ओ 10-20% चलत हे। अब के मन कइसे पाँव परथे सिया राम? ले देख निहर जही, त ओ माड़ी ला मरथे, अउ माड़ी ला मर के धुकधुकी में लेके टेका दिस कथों सिया राम। त आजकल के मन इसने पाँव काबर परथे सिया राम? काबर आजकल के मन इसने पहिने रथे। ओ एती निहरत हो, अइसे कि निहर जही, त एती के निहरत ले ओकर पैंठे बोचक दिही कथे सिया राम। तेकर सेती ओमन आडिया जमा एक गोड़ ला टांग दिस, पैंट के सपोर्ट हो गे। अब एक गोड़ ला टांगही त गोड़ हाथ नी अमराय, माड़ी अमराइस, अउ लेके ठेकाथे, फेंकाइस कथे सियाराम। का पुरुष मन भर इसने पाँव परथे सियाराम? दाई मन घलो इसने पाँव परथे, मैं देख डरे हों सियाराम। तीजा के दिन एक झन तीजा चलिस, अब तीजा ले अइस एक झन दीदी ह हमर पड़ोस के। अब वो अइस ना, तब खेत में अब्बड़ करगा होगे कि मारा उहाँ जा, उहाँ नहाय ल जात, तोला चाबत हे, धमेला ल बोहे हे, मारा रटपिट रटपिट जावत हे, ओकर मिल गे, ओकर जेठानी ह सियाराम। ओकर जेठानी मिलिस त कथे, "अई फलानी, कइसन जल्दी आ गेस या तीजा ले? अउ मारो हा दा उहाँ झउहा रेंगत हस, कहाँ जात हस?" किहिस। "का करबे दीदी, हमर खेत में अब्बड़ करगा होगे हे वो, तेकर सेती जल्दी जल्दी नहाय ल जात हों, बनिहार मन ल तियार डरे हों," किहिस सियाराम। अब वो ह देख धमेला ल घलो नइ उतारिस, किहिस ले तोर गोड़ ल देखा दीदी, अइसे किहिस, ओ टांग दिस अइसे। अब वो इही कर ले पाँव परिस, चलते बनिस कथे सियाराम। त एक बात याद रखना सियाराम, संत मन बताथे कि हमर ये शरीर में हर एक अंग में अलग-अलग देवी देवता मन निवास करथे सियाराम। अउ ये माड़ी में कोन निवास करथे? ये माड़ी में यमराज निवास करथे, तेला कहथन, "आ यमराज मोर हृदय में समा जा," कहथन कथों सियाराम। बहुत जल्दी यमराज समाही अउ पट ले ऊपर डहार तीर के लेगही कथों सियाराम। याद रखन सियाराम, ए हमर देश के संस्कृति नो हे सियाराम। आज विदेश के मन हमर देश के संस्कृति ला अपनावत हे, लेकिन हमन अपन देश के संस्कृति ला भुलावत हन कथों सियाराम। एकर कारण का हरे सियाराम? एकर दुए ठन कारण हे। सबले पहिली कारण हरे टीवी। टीवी में चलत हे रोज का, ये रिश्ता क्या कहलाता है राम। अउ का चलथे? साथ निभाना साथिया। चार दिन वो प्रतिज्ञा मात कर दे रहय सियाराम। सज्जन सिंह मार टेंग रे चेक करत आतिस नहीं, पूरा टीवी कर कटकट ले जम के बइठ जाय सियाराम। घर के मन कतिस नहीं, "चल वो 8 बज गे, चल पानी निकाल।" "रह ले ले, ब्रेक ला आन दे, तब निकलही पानी ह," कहय कथे सियाराम। अब हमन लग गेन टीवी में, तुहिच मन ल नी कहत हों न दाई हो, हमन लग गेन टीवी में, लइका ल धरा देन मोबाइल, ओ सुत के उठत हे अउ देखत हे मोबाइल में मोटू पतलू समोसा, या या कहत हे कथे सियाराम। आजकल के नौजवान मन घलो गलत दिशा में जावत हे। एक गली में जाबे ना त चार पांच झन बइठे रथे सियाराम, सब अलग-अलग मोबाइल धरे हे, अउ वो मन कहत हे, "मार ना सियाराम, मार ना सियाराम, मार ना सियाराम।" कोनो गली में गुजरबे ना, एक्के झन रबे, तोर हवा हो जही कथों सियाराम। त दुए चीज हे सियाराम, एक हे टीवी अउ एक हे मोबाइल, जो आज हमर संस्कृति ला, हमर संस्कार ला पूरा खतम करे के काम करत हे कथों सियाराम। मैं निवेदन करों सियाराम, आज हर आदमी संस्कार से इतना विहीन होवत जावत हे। आज के औलाद ह त ना अपने दाई ददा के पाँव परे बर शर्मिंदा महसूस करथे सियाराम। अइसे अइसे औलाद हे सियाराम, जेन ह अपन दाई सन मीठा जबान में बात नी कर सके कथों सियाराम। वो दाई जब 9 महीना ले कोख में पोटार के रखे रथे सियाराम, नानचुन सपना देखे रथे कि मोर हीरा, मोर लाला ये दुनिया में आही ना सियाराम, तो मोर नाम ल रोशन करही, मोर लाठी के सहारा बनही कहिके सोचथे सियाराम। लेकिन उही औलाद जब बड़े बाढ़थे ना, अपन दाई के लाठी सहारा नी बन सके, लेकिन वो दाई के लौठी ला धर के उही दाई ददा ला मारे बर कुदाए के चालू कर देथे सियाराम। मैं निवेदन करों सियाराम, आज के परिवेश में ओ औलादे ह अपन दाई अउ ददा ला मार के घर से बाहर निकाले चालू कर दे हे सियाराम। मैं निवेदन करों हर नौजवान भाई मन ला सियाराम, भाई, आज ते बेटा हस गा, तोर बाप ला कस के सतावत हस, कस के दुख देवत हस, याद रखबे एक दिन तहू बाप बनबे। दीदी, आज ते बहू हस वो, सास ला कस के दुख देवत हस, सास ला कस के सतावत हस। याद रखबे, एक दिन तहूँ सास बनबे। ए बात ला जे दिन हर नौजवान भाई अपन जीवन में आत्मसात कर लिही सियाराम, सरकार ला वृद्धा पेंशन दे के जरूरत नहीं पड़े। अनिरुद्धा आचार्य असन संत मन ला वृद्धाश्रम खोले के जरूरत नहीं पड़े सियाराम। तभे तो एक संत लिखिस का, 9 महीना ले कोख म रखथे, कइसनो जोखिम सहिथे राम। नवा जनम देथे ता वोला दाई कोनो कहिथे राम। बाप के पग विद्वान बनाथे रामा, कइसनो अंगूठा छाप ला राम। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला राम। झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। सही बात हे सियाराम, जब हमर माँ जियत रथे न सियाराम, त ओ माँ के जरा सा भी सम्मान हमन नी कर सकन सियाराम। ओ माँ सन मीठा जबान से बात नी कर सकन सियाराम। माँ के ममता का होथे, ओ माँ के ममता ला हम नी समझ सकन सियाराम। माँ का होथे, वो औलाद ला पूछ सियाराम, वो औलाद ला पूछ जेकर बचपन से माँ गुजर चुके हे सियाराम। जब दूसरा के माँ ला देखथे ना सियाराम, ओ औलाद सोचथे, काश मोर माँ जियत रतिस सियाराम। अगर मैं घर में देर से जातेंव, मोर माँ मोला डांटतिस, अतका बेर होगे, तोर बेरा नहीं होय सियाराम। डांट के एक लोटा पानी निकालतिस, थाली में भोजन परोस के मोला खवातिस सियाराम। ओ माँ नहीं हे ते जान सकथे माँ के दर्द का होथे तेला सियाराम। एक झन लइका अइसने स्कूल जाय सियाराम, वो रोज एक दिन टाई नहीं पहिनतिस, त एकाध दिन मोजा च ल भुला जाय, त एकाध दिन जूता नहीं पहिने रहय सियाराम। गुरुजी नवा नवा आय रहय, ओकर स्थिति ल देखे, रोज गारी दे ओ लइका ल सियाराम, ये तोर काय, एक भी दिन तोला अनुशासन में आत नहीं देखेंव कहिके। लेकिन जब वो गुरुजी के दिमाग ज्यादा ही खराब होगे, एक दिन ओला धरिस, चल तो तुंहर घर में चलथंव, अइसे कहिके लेगिस सियाराम। वो घर में गिस, बाप हे तेन टिफिन धर के काम में चल दे, वो लइका के परवरिश करे बर सियाराम। लेकिन घर में गिस, त उहां तो ओकर माँ ही नहीं हे सियाराम। सब सामान एती ओती बगरे हे। वो गुरुजी जब वो घर में गिस न सियाराम, अपन आप ला इतना कोशिश किहिस, मैं ए लइका ला रोज डांटों, लेकिन ए लइका अपन जीवन ला कइसे यापन करत हे। जब स्कूल ले घर जात होही, काकर सर रहत होही, दर दर भटक के अपन जीवन ला यापन करत हे सियाराम। वो माँ के दर्द ला वो बेटा ही समझ सकथे, जेकर माँ नहीं हे। लेकिन हमर माँ रथे त जरा सा भी सम्मान हमन नहीं कर सकन सियाराम। मैं निवेदन करंव सियाराम, बाप रथे ना सियाराम, खुद टूटहा चप्पल ला पहिन के, टूटहा पनही ला पहिन के अपन जीवन यापन करथे सियाराम। लेकिन अपन बेटा बर नवा चप्पल, नवा जूता, नया मोजा, नया कपड़ा दिलाने वाला ओ बाप होथे सियाराम। दीदी हो, जब तुमन लइका ल पाथो त गोदी म पाथो। कनिहा म लोटाथो, लेकिन जब बाप ह पाथे ना, त सीधा कंधा म पाथे सियाराम। कंधा में बिठा के वो गली तरफ घुमाए निकालथे ना, वो बाप कथे, "बेटा, मैं तो मोर आँखी म जतना धूर ला देखत हों, ओतकीच ला पाए हों सियाराम। लेकिन बेटा, जब ते बड़े बाढ़बे ना, त मोला जतका धूर नी दिखत हे, ओतना दूर तोला दिखत हे रे, वो सब ला प्राप्त करबे सियाराम।" लेकिन आज के औलाद का करथे सियाराम? अइसे अइसे घटना ला अंजाम दे चालू कर दे हे आज के औलाद ह। आप यदि सुने हो, सुने हो सियाराम, नजदीक के घटना, कोई ज्यादा दूर के घटना नो हे, पेपर में भी आ चुके हे। मोर गांव के पड़ोस के गांव में एक अइसे घटना अंजाम देने वाला बेटा होइस। महाशिवरात्रि के दिन सब शंकर जी के पूजा में लगे हे, सब मेला घूमत हे। ओ औलाद तीन झन संगवारी बनइस, अपन करके चार झन सियाराम। कड़कती रात के 2 बजे ओ तीनों संगवारी ल बलइस अउ अपने ददा के टोंटा ल मसक के मार दिस सियाराम। ओ जमीन के लालच में ओ अपन बाप ला मार दिस। एक महीना बीत चुकिस, लेकिन कोई ला कानो कान खबर नहीं सियाराम। जब जे तीन झन संगवारी बनाए रहिस, जेमे एक झन एक अइसे अउ संगवारी होइस, जे सोचिस कि ए अपन बाप ला मारिस, वइसने महूं मोर बाप ला मारहूं कहिके उही तीन झन ला पुनः बलाइस, अउ वहू हा उहीच घटना ला अंजाम दिस। कड़ाकती 3 बजे दिनमान दोपहर के 12-1 से 12-1 बजे के बीच में वो संगवारी मन ला बलाइस। बाप छटपटात हे, लेकिन वो बाप के गला ला मसक के मार डरिस सियाराम। ए होथे औलाद, आज के नालायक औलाद मन ह सियाराम। मैं एकरे सेती कहना चाहत हों सियाराम, बाप हे तो रोटी हे, कपड़ा हे, मकान हे सियाराम। बाप हे तो हर पल प्रतिपल अनुराग हे सियाराम। बाप हे तो माँ के चूड़ी, सुहाग, सिंदूर अमर हे सियाराम। लेकिन बाप नहीं हे तो ये संसार पूरा के पूरा अधूरा हे सियाराम। तेकर सेती मैं कहत हों सियाराम, दुनिया में हर चीज दोबारा मिल सकथे, लेकिन माँ अउ बाप दोबारा मिलने वाला नहीं हे सियाराम, नहीं हे सियाराम। तेकर सेती संत लिखिस का, नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछताबे राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ। जिया दाई कपड़ा भीतर गे, मरे पीताम्बरी ओढ़ाए राम, मरे। जिया ददा रोटी बिन तरस गे, मउहा ल पितर खाए राम। तैं जाग रे, जाग रे मितवा, पाछू पछताबे राम। तैं जाग रे, जाग रे मितवा, पाछू पछताबे राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय दोबारा हो राम। नइ आवय दोबारा लहुट के जी, नइ पावय, हाँ, नइ आवय दोबारा। आज सियाराम जानकी मैया हे तेन डंडा सरन गिरे हे दाई हो, अउ कहाथे कि हे माँ, तैं तो जग के कल्याणी अस वो, सबके उरपुर में बसने वाली अस माँ। माँ, मोर मनोरथ जानहु नी के, अउ बसहु सदा उर पुर सबही के, कथे सियाराम। किहिस कि हे माँ, तैं तो जग के कल्याणी, सबके उर पुर में बसने वाली हस, अउ जेन मोर मनोकामना हे तेला तैं जानथस, उही ला पूरा कर, किहिस सियाराम। हम मन मंदिर में जाथन त मांगना कइसे हे, एला जानकी मैया से सीखना हे सियाराम। लेकिन हमन मंदिर में जाथन त का का मांगथन सियाराम? एक झन दीदी मांगत रहय का, तोला धोवा धोवा चाउर चढ़ाहूं भोला, तोला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूं, कथे सियाराम। काबर? ए साल के धान पान हा बने बने हो जही भोला, तहन गोलू के पापा करिया हा चाकर के करधन लेवाहूं कहाथे, कथे सियाराम। एक झन का कहाथे, जब ले आहूं भोला, रानी हार के सपना देखे रेहों, कथे सियाराम। रानी हार ला कोन कहय भोला, ए गोलू के पापा ह ताम के मुंदरी ला आज ले नी लेहे, कथे सियाराम। त हमन इसने मांगथन, इसना नी मांगना हे। मंदिर में जाथन त का कहना हे? हे राम, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर, सियाराम। जानकी मैया भी इही भाव से कहाथे कि मोर मनोरथ ल तैं जानथस, तैं काकर उर पुर में नी बसस, तैं सबके में बसथस, अउ जेला जानथस उही ल दे, किहिस सियाराम। तब खसी माल मूर्ति मूस कानी, गौरी मैया के मूर्ति के जे माला रहिस तेन खसक के जानकी मैया गला म आइस, अउ मूर्ति मुस्कुरा के आशीर्वाद दिस। का आशीर्वाद? मनु जाहि रचेउ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। एहि भांति गौरी असीस सुनि सिय, सहित हिय हरषिअली। तुलसी भवानी पूजि पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। हाँ, मुदित मन मंदिर चली राम। का का आशीर्वाद दिस सियाराम? मन जाहि रचेउ, जे तोर मन में रचे बसे हे, मिलहि सो वर, उही वर मिलहि सहज सुंदर सांवरो। जे सहज हे, सुंदर हे, अउ जे सांवला रंग के हे, उही वर मिलही, किहिस सियाराम। अउ कइसना हे किहिस, करुणा निधान सुजान शील, जे करुणा के निधान हे, सुजान हे, शीलवान हे, सनेह जानत रावरो। जे तोर स्नेह अउ प्रेम ला जानने वाली हे जानकी, उही वर मिलही किहिस। जानि गौरी अनुकूल, गौरी मैया के अनुकूलता ल जानिस कोन ह? सीता जी ह, जानकी जी ह। तब वो का करिस? बारंबार प्रणाम करिस अउ हरष होकर के महल में गिस। एती भगवान राम लक्ष्मण घलोक उरुक पूजन उजन करिस। ये दिन बीत के दूसरा दिन चालू होइस। धनुष यज्ञ के पूरा सभा सजे हे, दीप दीप के राजा मन अपन अपन स्थान ग्रहण कर चुके हे। सतानंद के द्वारा गुरु विश्वामित्र भगवान राम लक्ष्मण पहुंचिस, बुलाए गिस। बहुत ही सुंदर विशाल मंच में विश्वामित्र जी ल बइठारे हे। आजू बाजू में भगवान राम लक्ष्मण बइठिस। ओतकी देर जानकी मैया हे तेन पूर्ण श्रृंगार करके लाल के बिंदिया लगा हे, लाल के चुनरी ओढ़े हे, लाल के महुर लगा हे। काबर आज जानकी जी के बिहाव होने वाला हे, सीता जी के स्वयंवर हे और जानकी जी जयमाला पहिनाने वाला हे, तेकर सेती आज पूरा लाल के सिंगार में आवत हे, कथों सियाराम। राम भजो सिया राम, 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 राम भजो सिया राम। ए लाली लाली, लाली लाली, हे लाली लाली तोर माथ के बिंदिया, राम माथ के बिंदिया। हे लाली लाली तोर माथ के बिंदिया, राम माथ। लाली पाँव के महुरा, आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि म जरूर। आबे आबे हमर लागे राजा राम रामा। जानकी मैया ला सभा में दाई देखाने लागे राजा राम रामा। सभा के बीच में देखत हावे सबो गा राजा सोचे हो राम रामा। ए लाली लाली तोरे माथ के बिंदिया माँ, ए लाली लाली तोरे माथ के बिंदिया रामा, लाली पाँव के महोरा। आबे आबे हमर गाँव म मैया, नवरात्रि म जरूर। आबे आबे हमर गाँव म दाई, नवरात्रि म जरूर। आबे आबे हमर गाँव म मैया, नवरात्रि। आज जानकी मैया हे तेन सभा में प्रवेश करिस, स्थान ग्रहण करिस। जनक जी हे तेन बंदीजन मन ल किहिस, "अरे बंदीजन हो, मोर प्रतिज्ञा हे तेकर ऐलान करो," किहिस। बंदीजन मन उठिस, किहिस, "दीप दीप के राजा, सुनो, ये जो धनुष है, ये साक्षात राहु है, राहु, और आप लोगों के भुजाएं काल के समान है। जेन भी ये धनुष ल उठाही, प्रत्यंचा चढ़ाही, तेकरे संग हमर जानकी जू हे तेन जयमाला करही," कथे सियाराम। अतना बात ल सुनिस न सियाराम, राजा मन हे तेन तमतमा गे। बाबा जी लिखिस घलो का, तमकी, तागी, तकी, शिव धनु धारी सियाराम। राजा मन पहिली तमक के उठिस, ताकिस धनुष डहार ला। ओकर बाद अपन अपन ताकत अजमाए चालू करिस, कथे सियाराम। पहिली राजा उठिस सियाराम धनुष ल उठाए बर जाए बर। पहिली राजा उठिस, ओ मार भुजा ल एती ओती अटिया लिस। अउ अटियाए के बाद में ओ उठक बैठक करिस नी, एक दो, एक दो, एक दो, एक। कस के उठक बैठक गिस, अउ ये तंती, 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 तंती गिस। धनुष में हाथ ल रखिस, एक हाथ ल रखिस नी, कथे ये तो एक हाथ में नी उठी, अइसे लागथे कि दूसरा हाथ ल रखिस। अब मार हलाए डोलाए चालू करिस, हलावाथे, डोलावाथे, हलावाथे, डोलावाथे। धनुष नी हालिस, अपने टिक, टिक, टिक हालिस। पसीना ला झर्राइस, झर्रा के मुंह लटका के चुपचाप बैठिस। होशियार। दूसरा राजा उठिस, कथे, ए उठक बैठक करिस त मैं थोड़े कम हों किहिस। वहू मार अटियाइस कस के अउ व्यायाम करिस, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार, एक, दो, तीन, चार। कस के व्यायाम कर लिस, हो गिस, धनुष कर जाके तेतले कर दिस, कथों सियाराम। बस एके गीस, एके अइस, एके गीस, एके अइस। सभा में पूरा 10,000 राजा मन जा जा के देख डरिस। लेकिन धनुष हे तेन अपन जगह से एको कन हिलिस घलो नइ हे, कथे सियाराम। संत मन किहिन सभा म 10,000 राजा नइ रिहिस, 10,000 से जादा रिहिस, लेकिन जे ज्ञानी राजा रिहिस ते मन धनुष के तीर में जाबे नइ करिस। बानासुर असन प्रणाम करके निकल गे, रावण असन प्रणाम करके निकल गे। अउ ए जेन राजा मन धनुष उठावत हे, इही मन दुष्ट हे, किहिस सियाराम। अउ दुष्ट मन में जल्दी संगठन बनथे। ओ मार आ गे हे नहीं, दर्शन करके मंदिर डहर ले थोक थोक लग गे हे, त एक झन ह झगरा करे लागही, त ओकर सन में अउ पांच झन उपरहा ओकर साइड लेने वाला हो जाथे, कथों सियाराम। इही मन तो दुष्ट हे सियाराम, कहाँ दुष्ट ल खोजे ल जाबे? यहू दुष्ट मन संगठन बनावत हे, कोन मन ह? राजा मन ह। अउ कहत हे कि हमन एक साथ जाबो अउ एक साथ जाके धनुष ल उठाबो, किहिस सियाराम। एक झन कथे, "हमन सबो के सबो जाबो, त जानकी त एके झन हे, काकर सन बिहाव होही?" त एक झन किहिस, "ते चुपचाप रह, पहिली धनुष ल तो उठन दे, अउ धनुष उठही तब हमन युद्ध होबो, जो जीता वही सिकंदर।" अब बताओ, कोई भी चीज ला, शुभ कार्य ल करे बर जात हस, अउ ते लड़ई होबो कि सोचबे, त शुभ कार्य सफल होही सियाराम? नहीं होने वाला है। आखिरकार ए मन गीस कइसे? राम भूप सहस दस एक ही बारा रामा। भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन टरई ना डारा। पूरा 10,000 राजा मन जाग देखिस, लेकिन धनुष अपन जगह ले हालबे नी करिस, कथे सिया राम। लेकिन ये धनुष नी हालत, तेकर कारण का हे सिया राम? संत मन बताथे, मान लो बात एकर एक ठन ट्रैक्टर बिगड़ गे, ओला पेले बर पांच झन ला बलइस, त पांचों झन ह मार ट्रैक्टर ला पेले के चालू करिस, त एक झन कहाथे, "मैं भर नी पेलहूं, का हो, ये मन चार झन तो पेलत हे।" ओकर बाजू वाला कहाथे, "मैं भर नी पेलहूं, का हो, ये मन चार झन पेलत हे।" ये मन पांचों पांचों इसने कहाथे, "मैं भर नी पेलहूं, का होही, इहां पेलत कोनो नहीं हे।" तेकर सेती धनुष नी उठिस, किहिस सिया राम। कतको झन संत मन किहिस सिया राम, ये धनुष रखाय का में हे? धरती में, अउ धरती जी ह जानकी जी का हरे दाई हो? माँ हे, अउ माँ कभू नी चाहे, ते चाहथे सिया राम माँ ह कि मोर बेटी ह दुष्ट घर जाए, अइसे कि चाहथे? कोनो नी चाहे। माँ बाप मन नी चाहे, लेकिन बेटी मन चाह डरथे कथों सिया राम। अब देखो सिया राम, अब ये धरती मैया ह चिमचिमा के धर ले हे धनुष ला। ए दुष्ट मन ला थोड़े मोर बेटी ल दूं कहिके, तेकर सेती वो धनुष नी उठत हे कथे सिया राम। अब धनुष नी उठिस तब जनक जी उठिस, अब किहिस, "अब को जन्म आखे भटमानी, वीर विहीन मही मैं जानी, तजहु आस निज निज गृह जाहु, लिखा न विधि वैदेही विवाहु," किहिस सिया राम। किहिस, मैं सोचे रहेंव इहां सब के सब वीर बइठे, लेकिन इहां कोई वीर नहीं हे, ये सब के सब कायर हे। अगर मैं जानतेंव कि मोर बेटी बर एको झन वर नी लिखे कहिके, त अइसन प्रतिज्ञा नी करतेंव। अउ तुहर मन के आस ला त्यागो, जाओ अपन अपन घर। विधाता ह मोर बेटी बर एको झन वर नी लिखे हे किहिस सिया राम। एला सुनत रहय कोन ह? लक्ष्मण जी ह। लक्ष्मण जी कहे नी सकत हे, कहि न सकत रघुबीर डर, लगे बचन जनु बान। अउ रघुवीर के डर हे, लेकिन जनक जी के बात ह ओला बान बरोबर चुभत हे। आखिर में राम जी के इशारा मिलिस, लक्ष्मण खड़े होइस, सभा म गरजे के चालू करिस, "कांचे घट जिमि डारा फोरी, तोरो छत्रक दंड जिमि तव प्रताप बल ना।" ओ सभा म कस के गरजिस सिया राम, समय कम हे, तेकर सेती जादा विस्तार बताए के कोशिश नी करत हों, जतना जल्दी हो सके बताए थों कथों सिया राम। ओ सभा म गरजिस, पूरा धरती हे तेन डगमगा के डोले ल धर लिस सिया राम। लेकिन एक चीज समझ नी आइस, का लक्ष्मण धनुष तोड़ही सिया राम? धनुष ल उठाही? नी उठाय, त ये काबर खड़े होइस? संत मन किहिस, ए लक्ष्मण ह शेषनाग के अवतार ए। शेषनाग के अवतार ए मतलब ए हरे फनी, अउ राम जी हरे रघुकुल के मनी, अउ मनी के रक्षा हमेशा फनी करथे, तेकर सेती उठिस किहिस सिया राम। दूसरा कारण का हे? रघुपति कीरति बिमल पताका, अउ दंड समान भयउ जग जाका कथे सिया राम। किहिस सिया राम, रघुकुल के कीर्ति रूपी पताका ला जनकपुर में, ओ पताका मतलब झंडा लहराना हे, त लक्ष्मण बनिस डंडा, किहिस दंड समान भयउ जग जाका। डंडा बन के सीधा तान के खड़े होइस, रघुकुल के कीर्ति रूपी पताका हे तेन वही लहरइस किहिस सिया राम। एकर सेती खड़े होइस किहिस। अब गुरु विश्वामित्र हे तेन सिया राम लक्ष्मण ल किहिस, "का बात बोलेस चेला, दिल खुश कर देस, अब ते बइठ," अइसे किहिस। अउ राम ल किहिस, "उठहु राम, उठहु राम भंजहु भव चापा, भंजहु भव चापा हो राम। राम सिया राम, राम सिया राम लखन।" उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा। राम जी ल किहिस, "उठहु राम, उठो राम, और इस धनुष का भंजन करो और ये जो जनक जी का जो परिताप है उसको मेटो," किहिस। अब राम जी उठिस, मन ही मन गुरु कीन्ह प्रणामा, मने मन में गुरु ल प्रणाम करिस अउ गिस सिया राम। त राम जी ह सरल भाव से गिस सिया राम। ए कोनो जगह भुजा उजा नी अटिस। हमन भी चलथन त सरल भाव से चलना हे। कइसे चलना हे? हाथी बरोबर सिया राम। काबर हाथी मन जब चलथे ना, त अउ नहीं गांव म आ जाही त गणेश भगवान के पूजा हो जाथे। लेकिन हाथी के पीछू में भूंकइया मन जादा रथे सिया राम, कुकुर मन ह। तभे त कहावत हे का, हाथी रेंगे बजार, अउ कुकुर भूके हजार सियाराम। त हमला हाथी बरोबर रेंगना हे। भूकइया मन ला भूकन दे, मतलब कहइया मन ला कहन दे। ओकर केहे के काम हे, हमन ला हाथी बरोबर मदमस्त होके चलना हे, कथों सियाराम। राम जी गिस, धनुष में हाथ रखिस, ओ बादल गरजे के चालू होइस सियाराम, ओ बिजली चमके के चालू होइस, धनुष ल उठइस अउ प्रत्यंचा चढ़ात हों कहिके धनुष ल बीच ले रट ले तोड़ दिस। बोल सियापति रामचंद्र की जय। कतको झन ला समझ नइ हे, इहाँ जय काबर बोलाए जात हे, कथे सियाराम। इहाँ नइ कहत हों भई, वो जनकपुर के बात करत हों। बाबा जी लिखिस, लेत चढ़ावत खैंचत गाढ़े, कहूँ न लखा देख सब ठाढ़े। राम जी हे तेन धनुष ल लीस किहिस, अब कोई देने वाला रही तब तो लिही। त उही धरती मइया जे चिमचिम ले धरे रही ते राम जी से ना, ए ले धर, अइसे कहि दिस राम जी ल सियाराम। वो फूल के भांति हरू होगे, लेकिन धरती मइया कइसे जानिस कि इही राम हे कहिके? लक्ष्मण जी ह शेषनाग के अवतार हे, शेषनाग के फन में पूरा धरती हे तेन टिके हे सियाराम। त ओ धरती मइया शेषनाग कहे रिहिस, जब प्रभु मोर जाही त मैं तोल बताहूं। लक्ष्मण हे तेन उठे रहय, राम जी धनुष उठाय ल गिस तब, अउ डेरी गोड़ में ओ धरती मइया ल कुरेदत रहय, कथे सियाराम। मतलब ये कहत हे ते छोड़ ना वो, ओ तो मोर प्रभु जात हे, छोड़िस, लेत चढ़ावत खैंचत गाढ़े, अब काहू न लखा देख सब ठाढ़े, सब ठाढ़े ठाढ़े रहिगे, कोनो नी देखिस किहिस। भगवान राम सहज धनुष ल उठा हे अउ प्रत्यंचा चढ़ात हों कि धनुष ल बीच ले रट ले तोड़िस। काबर? जीव के जीवन से अहंकार गिस, तब शिव के आगमन होइस। इही प्रसंग हे सियाराम। मेन बात इही हरे कि जीव के जीवन में जब तक अहंकार रही, शिव के आगमन नहीं हो सके। अउ जेन दिन हमन अहंकार ला त्याग देबो, निश्चित ही भगवान हमर हृदय में विद्यमान हो जाही। कथों सियाराम। आओ सियाराम, इही जगह हमर कथा ल विराम देन का गुरुदेव, इही जगह हमर कथा ल विराम देथन। एक अंतिम भजन के संग आप जम्मो से सादर विदाई लेथन। कथों सियाराम। काली नवरात्रि कि आज नवरात्रि हे सियाराम? आज हरे ना, टाइम हो गे हे। चलो, एक माता रानी के एक भजन के संग आप जम्मो से सादर विदाई। कथों सियाराम। ए डड़ैया झूपत आबे वो, रीलो नचत आबे राम, रीलो नचत आबे राम। रीलो नचत आबे राम, डड़ैया झूपत आबे वो, रीलो नचत आबे राम। ला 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 सिया राम, ला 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 ला। ला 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 सिया राम, ला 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 ला। श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे। हाँ, छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे से श्याम कन्हैया राम, छोटे। हे मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया राम, मुख मुरली बजाए, मुख। ए गा नंद लाला बंसी बजाए राम, ए गा नंद लाला बंसी बजाए राम। सब गोपियन ला तैं हा रिझाए राम, सब गोपियन ला तैं हा रिझाए राम। जग सारा देख तोला मन हरसाए, जग सारा देख तोला मन हरसाए। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए हो राम। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए। ए गा नंद लाला बंसी बजाए राम, ए गा नंद लाला बंसी बजाए राम। सब गोपियन ला तैं हा रिझाए राम, सब गोपियन ला तैं हा रिझाए। जग सारा देख तोला मन हरसाए, जग सारा देख तोला मन हरसाए। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए। राधा संग रास रचाए रे मोहना, राधा संग रास रचाए। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। बोल पवन सुत हनुमान जी महाराज की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। चलो, बढ़िया लागिस होही तो जोरदार ताली बजा दे। अभी अउ एक ठक बाँचे हे, एके ठक बाँचे हे। आप सब ला निवेदन हे,